नमस्कार, मैं आंचल और आप देख रहे हैं the Chhattisgarh. आइए बात करते हैं अगली खबर छत्तीसगढ़ बालोद की। छत्तीसगढ़ के बालोद जिले ने एक नया इतिहास रचते हुए पहली बार यूट्यूबर संघ के गठन की पहल की है। इस अनूठी पहल में बालोद सहित प्रदेश के विभिन्न जिलों के प्रमुख यूट्यूबर्स एक मंच पर आए, जिन्होंने डिजिटल दुनिया में छत्तीसगढ़ की संस्कृति, कला और सामाजिक मुद्दों को बढ़ावा देने का संकल्प लिया। इस महत्वपूर्ण मीटिंग में कई बड़े यूट्यूबर्स शामिल हुए, जिनमें लक्की स्टूडियो से पूनम देशमुख, सलोनी बालोद, सपना स्टूडियो से कोमू साहू, सलोनी बालोद, गंगा मैया पावन धाम के पप्पू साहू, अर्जुंदा, छत्तीसगढ़ उत्सव के मुकेश निषाद, राजनांदगांव और सीजी भक्ति के नवेंद्र प्रजापति, बेलिहारी दुर्ग शामिल थे। इसके अलावा कई अन्य यूट्यूबर्स ने भी इस पहल में हिस्सा लिया, जिससे यह आयोजन और भी खास बन गया। इस यूट्यूबर संघ का मुख्य उद्देश्य छत्तीसगढ़ के स्थानीय कंटेंट क्रिएटर्स को एक मंच प्रदान करना, उनके बीच सहयोग बढ़ना और प्रदेश की समृद्ध संस्कृति विरासत को डिजिटल प्लेटफॉर्म पर और अधिक प्रभावी ढंग से प्रस्तुत करना है। मीटिंग में यूट्यूबर्स ने अपने अनुभव साझा किए और भविष्य में एकजुट होकर सामाजिक जागरूकता, स्थानीय प्रतिभाओं को प्रोत्साहन और डिजिटल क्षेत्र में नई संभावनाओं पर चर्चा की। यह पहल न केवल बालोद जिले बल्कि पूरे छत्तीसगढ़ के लिए एक मील का पत्थर साबित हो सकती है, क्योंकि यह यूट्यूबर्स को संगठित रूप से अपनी आवाज बुलंद करने का अवसर देगी। इस आयोजन को लेकर स्थानीय लोगों और डिजिटल समुदाय में उत्साह का माहौल है। आगे अपडेट के लिए हमारे न्यूज चैनल the Chhattisgarh को सब्सक्राइब करें। आप सभी को जय जोहार। मोर नाम पप्पू साहू और मोर चैनल गंगा मैया धर्म मन झलमला के नाम से चलथे। और हमर उद्देश्य संघ के हे कि जो छोटे छोटे परेशानी आथे, खासकर कोई ला स्ट्राइक आना, कॉपीराइट आना, और कई ऐसे यूट्यूबर भाई हे जेमन ह पिछले 10 साल से मेहनत करत हे, तो ये सब समस्या ना आए करके हम पहली बार आज ग्रुप में जुड़े रहेन, सिर्फ व्हाट्सएप ग्रुप चले। आज हम सब एकत्रित होवन बालोद जिला में और लगभग 10 जिला से हमर यूट्यूबर भाई मन आज आए। तो हमर उद्देश्य हे कि धीरे धीरे हम छत्तीसगढ़ के समस्त यूट्यूबर भाई मन ला ये संघ के साथ जोड़न और हमर जो भी परेशानी हे, उकर परेशानी हे, ओला एक जगह बैठ के सुझाव, सलाह, एक साथ बैठ के ओकर समस्या के निदान कर सकन। एकर वजह से हम आज एक साथ एकत्रित होवन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम पूनम देशमुख हे। मोर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी के नाम से प्रसारित होथे। आज हमन ह, सबो भाई मन ह एक व्हाट्सएप ग्रुप के माध्यम से मिले हन, जेमे छत्तीसगढ़ के या अपन अभी कहा जाए तो बालोद जिला में सब मिल के एक बड़े यूट्यूब संघ के शुरुआत करत हन। आज ओकरे लिए मीटिंग रखे गे रहिसे, जेमे अलग-अलग जिला से समथिंग 5-10 जिला से जो भी सब हमर भाई मन सब सकला हे। और आज के मीटिंग में वही चर्चा चलिस कि आगे यूट्यूब संघ बनाना है, तो ओकर लिए आगे पदाधिकारी मन के भी चुनाव करे लगही, तो वो नेक्स्ट मीटिंग में करबो। अभी तो फिलहाल आज के संघ बनाए के जो बात रहिस, वो बातचीत चर्चा चलिस हे और सबो भाई मन के सहयोग से आज के मीटिंग बहुत अच्छा रहिस हे। बहुत अच्छा से मीटिंग सफल हो गए हे और सब भाई मन सहयोग करे बर बहुत तैयार हे। और जे भाई मन ह अभी तक नहीं जुड़ पाए हमर मीटिंग अपन ग्रुप से, तो मन व्हाट्सएप ग्रुप ज्वाइन करहू और जल्दी से हमर संघ आगे बनाबो, ओकर लिए आगे अउ प्रयास चलही। बस यही कहना चाहूँ। मेरा नाम निवेंद्र प्रजापति है और मैं सीजी भक्ति चैनल बेल्हारी से हूँ। और ये आप बोल रहे हैं कि यूट्यूब में समस्या आता है ऐसा करके, तो समस्या तो बहुत सारा है जिसका हम वो उच्चारण भी नहीं कर पाएंगे, इतना समस्या है। लेकिन इस सब को देखते हुए आज पहली बार बालोद जिला में सारे जितने भी यूट्यूबर हैं अन्य जिला से, राजनांदगांव, दुर्ग और कांकेर वगैरह जितना भी जिला है छत्तीसगढ़ अंचल के, तो सबको आज बुलाए हुए हैं। और जो यहाँ अग्रणी हैं, जो यूट्यूबर हैं, जो समस्या आए हैं, वो लोग तो बिल्कुल पहुँचे हुए हैं और यहाँ निराकरण के बात भी चल रहा है। और हम आगे चलकर भी ये जितने भी समूह में जो भी होता है, नियमावली, कानून, ये सब बनाएंगे और सारे यूट्यूबर भाइयों को प्रेषित करेंगे कि आपको ऐसा करना है, ऐसा नहीं करना है। इससे हमें बहुत सारा कठिनाइयों का समाधान मिल जाएगा। मोर नाम किशन कुमार साहू है और मोर चैनल के नाम है केके वीडियो। तो आज हमन ह छत्तीसगढ़ में पहली बार यूट्यूबर संघ बनाए के पहल बालोद जिला से चालू करे हवन, जेमे बालोद जिला के सिवाय अउ मतलब अउ ऐसे जिला है, राजनांदगांव, दुर्ग, यहाँ तक के गरियाबंद तरफ के भाई मन भी हमर मन साथ जुड़त हे संघ में। और संघ बनाए के हमर उद्देश्य रहिस हे कि हमन ह सब यूट्यूबर भाई एक साथ हो के काम कर सकन। कई जगह ऐसे होथे कि कोई छोटे यूट्यूबर है तो एकर कम सब्सक्राइबर है, तो कोई बड़े यूट्यूबर है तो ओकर ज़्यादा सब्सक्राइबर है। तो एमे का होथे, जैसे प्रोग्राम होथे या कोई संस्था वाले, तो एमन का करथे, बड़े प्रोग्राम, बड़े सब्सक्राइबर मन ला का है, थोड़ा ज्यादा महत्व देथे। तो हमर ये है कि बड़े सब्सक्राइबर वाले चैनल वाले मन ला अगर कोई दूसरा ज्यादा महत्व देथे, तो ओमे का है, छोटे सब्सक्राइबर वाले मन ला काम नहीं मिल पाए। तो ये है कि हमर ये उद्देश्य है कि हमर आपसी जो हमन ह एक परिवार इकट्ठा होत हन, तो एमे ये है कि काम सब ला मिलना चाहिए, चाहे वो छोटे रहे ते बड़े रहे। काबर शुरुआत तो हमेशा छोटे से ही होथे। तो हमर संघ अगर बनत हे अउ अच्छा अगर होत हे, तो यहाँ पदाधिकारी भी चुने जाही, अध्यक्ष, सचिव वगैरह। ओकर हिसाब से हमर संघ के जो हमर उद्देश्य है, ओला कायम करे जाही और सबके सहयोग के भावना रखे जाही। बस यही कहना चाहत हूँ मैं, हाँ।